छो न मचंदो। पुलिस भी कहते सची होंगी है या धमाके से। संपर्क थाना जी तो दुश्मन जो फाड़े में चलिया। पीण को नहीं हेसी नो आने मुझे हेसी नो सड़े तो मुझे सड़े तो मोकर दुश्मन जा अपन जा। चरिया थियो छे मारो हे दो वडो कदम खणंदुस ए तव्हांखे न ॿुधाईंदुस। वधी चुको है और फैसलो ही बारूद कंदो बारूद। सब का पैरा यारन जो गम लाहे दिल की राहत दी। मुकाबले जो टाइम पूरो थियो मुकाबलो कंहिं बि न खटियो। न सरदार साईं न मुकाबलो जरूर थींदो सिज उभरे या लहे। मां बुज़ुर्गनि खे माफ़ न कंदी छो न हुन में मुंहिंजो सॻो भाउ हुजे। हर हिक ज़बान से इहो ई नालो हूंदो अमजद अमजद अमजद। खुदा खैर करे। अरे असांजे हद में तूं दाख़िल छो थियो आहीं वक़्त खे नतीजा सब खाद में वडेरो मारींदास। अमजद ये कहिड़ा है खर दिमाग। अरे पुलिस के बुलंदा नहीं पर दुश्मनी इज्जत रहंदी सरासर दुश्मनी इज्जत रहंदी। मां तुखे गिरफ्तार कराया मुखे गिरफ्तार कर तुझे वक्त में नाए सोना साईं। करे आई छा ए रईस तो ता धोखो कंदो उल्फत खान तो मुसा धोखो कयो आहे। असांजे हथ में अची पंहिंजी मौत खे सॾु कयो थी। जरा जरा न कंहिं जमाल खान न चइजांइ जो को बि वॾेरो फाड़े लफ़्ज़ उचाइण जी ज़रूरत ई न कर। संतराल छॾियुमि त मूंखे मीर खान न कहिजांइ सोना साईं। शहरनि जी जूह में बि मौत जी धमकी थो ॾी। केर बि अखि मां गोड़ न करी। मूंखे पनाह खपे पनाह खपे पनाह खपे जीअं हुकुम तुंहिंजो पुत्र। तुंहिंजो न साथ रहियो त कुझु ॾींहंनि में मेले जा बादशाह हूंदासीं बादशाह। घेर न मां तुझी भेण सां प्यार थो करियां ऐं तुंहिंजो छॾारो भेणियूं आहियां। असां तोखे इज़त सां वठण आया आहियूं। हलंदी न कयूं बेस्तो ॾुख ही दुश्मन जी इज़त आहे हिनखे लुटणी खपे।
सही जगह ते पहुतो आई हाणे खबर पई तो किराए जो टट्टू आई पुलिस त पंहिंजी दुश्मन आहे इहा त ॻाल्हि सम्झ में अचे थी पर इहा ॻाल्हि सम्झ में कोन थी अचे त वॾेरे सोराब ख़ान ईअं छो कयो मूंखे त हुन जिगरी यार ते नाज़ हुयो नाज़ बेवकूफ़ आयो आहीं वक़्तु अचण ते इहे सांडरे वांगुरु रंग मटे वेंदा मूंखे त इन्हनि ते इतबार ई कोन्हे मां वरी कहिड़ो माफ़ कंदोमांसि पर हाणे इन वॾेरनि को प्लान ज़रूर कंदासीं असांखे अकेलो न बल्कि मुकम्मल प्लानिंग सां गॾिजी दुश्मन सां विढ़ो जंहिंसां पुलिस ऐं वॾेरनि जो मुकम्मल खातो कानून सां जंग असांखे महांगी पवंदी सभ खां पहिरियां यारनि जो ग़म लाहे दिलि खे राहत ॾिबी जीअं चाक चौबती मुक़ाबिलो कंदासीं सभ खां अॻु में वॾेरो मारींदासीं अरे फकीर भी आए त मां छा कयई मां क्यों त गोठ जा ॿार बि ड्रिजंदा आहिनि त तूं छा आहे ॾुख में तोखो ॿार कीअं न ड्रिजनि तूं आहीं चराख वांगे अरे किलाक से ॻाल्हाए वो जे शान में तो गुस्ताखी कई त कयई न बेस्तो ॾुख में बेस्तो त मां तोखे करायो है छो जो सभु सचूं कराईंदुसि तोखूं पुट अरे हे पर फुकरी फाड़े नी भजियो भाई मैं जो हाथ था क्या तब का थे जहां से खम्मी सके पाया उल्फत खान तो मूंसां धोखो कयो आहे मां तोखे ज़िंदा कोन छॾींदुसि अॼु सभु प्लान पूरा कंदुसि अॼु साथ तुंहिंजो न साथ रहियो त कुझु ॾींहंनि में बेले जा बादशाह हूंदासीं बादशाह ऐं बेलो ऐं बेला ई असांजा गुलाम हूंदा कुर्बान वञाए ऐं उन बेले ते असांजी हुकूमत हूंदी हुकूमत उन बेले जो छेड़छाड़ तूं हूंदे प्यार थियो मां उल्फत के दिल पर आई मारे तो दुख में था जी कुत्ती मुखे चक वरण लाइ तयार थी वञ हयाती बचाइणी अथी त पंजनि खे सॾु कर अॼु मां तव्हांजे खानदान खे ख़तमु करण जो कसम कयो आहे ॿिनि खे छो सॾु कयां पहिरियां मूंखां त बच तूं छा मारींदे आलम खान खे मां उहो तूफ़ान आहियां जो वेड़ा वीरान करे छॾींदो आहियां वॾो बेवकूफ़ आहीं जो हिन पहाड़ सां टकरायो अथई पर मथो कचो थी पवंदई मां अॼु कसम कयो आहे त तव्हांजो खानदान ई ख़तमु करे छॾींदुसि पर उहा शुरूआत मां तुंहिंजे खून सां कंदुसि
आलिम खाना मौत की नीयत जे कत्ल में गिरफ्तार तो क्या साहब माने खानदान जो एक भी मर्द जिंदा कोन छड़ी छो त हिनन आलिम खान सा वेर दो है चाचा सही तव्हांखे त ख़बर आहे मुंहिंजी ज़िंदगी जो मक़सद सिर्फ़ मुंहिंजी सौत आहे सौत दिल न लाहे भाटिया रुगो मीर खान खे जेल खां ॿाहिरि अचण ॾे और तुंहिंजा सभु ख्वाब पूरा कबा जेको त दुश्मन पाची जाल में कामयाब थी वियो सुठो न आहे चाचा साईं ना जज्बाती न थी अजा शैतान जिंदा है अजो मूंसां वॾा वॾे सफ़ा विसारे छॾियो आहे वॾनि ते कहिड़ो एतबार कम निकिते खां पोइ तो तव्हांखे अखि पहिरां वेंदा आहिनि साथियों पनेरो सोराब खान तो यारन जो यार है अरे बुटो अज का अखबार में नई खबर आई है छा दिल पर खान जी दो दुश्मन जो हेल फाड़े विझंदी ऑपरेशन थी सके तो ऑपरेशन चंगा भला ऑफिसर भी बेलन जो रुख न हन कंदा लमाईंदा आहिनि मौत सां मुहाड़ वटकाइण कोई मजाक न आहे हां असीं मुर्सती मोड़ ॾींदासीं अरे ख़बर आहे तुंहिंजी अॻे चकर तो मैदान मलाओ सो सभिनि ॾिठो अरे हाणे ही विढ़ण जो न आहे पर सोचण जो वक़्तु आहे ॾोरियूं असां बि न आहिनि पातियूं जेकॾहिं साम्हूं आया त मुर्स ते मोह ॾींदासीं खुदा खैर करे तव्हांजे ॻोठ मथां कहिड़ी मुसीबत पई आहे जो लाशनि मथां लाश खुदा खैर करे सरदार सराब खान हाणे खैर न बैर थींदो हाणे या जमाल खान वारा ज़िंदा रहंदा या शेर खान दादे शेर खान खुदा थो छा रहियो आहे दुश्मनी में जहिड़ा कदम खयां अथव त ॿिन्ही धुन मां को बि न बचंदो खुदा खैर करे हाणे भली गैर ज़िंदा न रहे पर दुश्मनी जिंदा रहंदी सराब खान दुश्मनी जिंदा रहंदी
खुदा खैर करे मां तव्हां ॿिन्ही धुनी जो ख़ैरु करे तव्हां थोरी बि मुंहिंजी इज़त कयो था त पोइ मुंहिंजो चवणु वठो खुदा खैर करे सराब खान न सब्र न हाणे पाणी हद खां वधी वियो आहे हाणे फ़ैसिलो हीअ हथियार कंदा हथियार इते अचना मां पाण ईअं ई चाहियां त लॻे पंभोर खे पाए खुदा खैर करे सिर्फ़ दुश्मन जा लाश खपन लाश इस बार चाचा साईं तुंहिंजो ख़ुदा जो हुकुम आहे तुंहिंजे दुश्मन जे लाशनि जा ढेर ढेर तॾहिं मञंदो सां अमजद ख़ान त तूं मुंहिंजे भाउ जो खून आहीं यादि रख पोइ अॼु ॾींहं ताईं तोखे हिन छेड़ण खां करे परे रखियो आहे जो तूं मुंहिंजी धीउ जो मङेंदो आहीं मसत मौक़ो ॾिनो अथई चाचा साईं हाणे ॾिसजांइ त पूरे दर में बारूद जा धमाका ई धमाका हूंदा ऐं हर हिकु ज़बान ते इहो ई नालो हूंदो अमजद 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 पोइ वञ अमजद मूंखे जमाल खान वारनि जा लाश आणे जीउ कंहिं चाचा साईं असांजे हथ में अची पंहिंजी मौत खे सॾु कयो अथई तोखे त मरणो ई पवंदो मौत पंहिंजो थींदो इहा ख़बर तव्हांखे हाणे पवंदी पर अफ़सोस तव्हांजे लाशनि खे खणण वारो को कोन हूंदो अञा एतिरी ताक़त आहे त तव्हांजे गोॾे सवे मुड़ुस मारे सघां थो ये झाड़ू न पड़ा ये उमिरि तुंहिंजी मस्जिद में वेही अलाह अलाह तेन जी आहे माण्हू मारण जी न इहा ख़बर तोखे हथनि में हथ विझण खां पोइ पवंदी ज़रा ज़रा न कंहिं जमाल ख़ान न चइजां रहम बचे थो तो ते पर छा कयां तोखे मारणो ज़रूर आहे छो त वॾनि जो हुकुम आहे छो त वॾनि तोखे मारण जे लाइ न पर मरण जे लाइ मोकिलियो आहे मरण जे लाइ मरण तव्हांजे मुक़दर में आहे ख़ुरफ़ाश पंहिंजी पूरी आज़मा पंहिंजी बारूद खे ठीकु आहे इहा ख़बर हाणे पवंदी त केरु थो मरे मुंहिंजो पुट मारे सुठो न कयो आहे उल्फत खान मुंहिंजो पुट न पर तव्हांजो भाउ बि हुयो ॾिसां त हाणे तव्हां पंहिंजे भाउ जो प्लान कीअं था कयो मूंखे इंतकाम खपे प्लान खपे प्लान असां पंहिंजे भाउ जो अहिड़ो त प्लान कंदासीं जो पूरी दुनिया में मिसाल बणिजी वेंदो हर तरफ़ बारूद जी धप ॿुधंदे धप ख़राब खाने ॾिस जा त दुश्मननि खे कीअं था कयूं तव्हांजा पूरी रत जी रांदि ॾिसणु चाहियां थो पूरे ॻोठ खे तबाह बर्बाद ॾिसणु चाहियां थो मूंखे प्लान खपे प्लान खपे प्लान खपे ख़राब खान रत जी रांदि थींदी रांदि हर नंढे रेस जो हाणे पलांदो वठंदासीं पलांदो ॾुख में सूबेदार साहब मूंखे पंहिंजे पुट जे दुश्मननि जा लाश खपनि लाश जीअं हुकुम तुंहिंजो पोतार वञो
मुखे मुझे पुट जो इंतकाम खपे, इंतकाम। मुखे मुझे पुट जो प्राण खपे। रौका नहीं है इसी लो। अचो साथियों, जल्दी क्यों? साथिन की फकत साथी न पर भाव समझो। रुगो खबर पे तो ही ऑपरेशन करायो पे। तू छा तो समझ तो उन्हनि खे माफ़ कंदासूं न, हरगिज़ न। वक़्तु अचण ते उन्हनि जो अहिड़ो त असरु कंदासूं जो को बि वॾेरो थाड़ेलनि सां उचाइण जी ज़रूरत ई न कंदो। ऐं खून माफ़ करण असां जंग वारनि जो वड़ न आहे। दिलबर काहे बीहण कोन थी। हे सीनो आहे न मुंहिंजो, हे सीनो सड़े थो मुंहिंजो, सड़े थो। बस ॿुधाए दिलबर त ही मारम उन्हनि मथां गोलनि जी बरसात वसाई। साथ वो भी खून जो साथ। दिलबर खान जंहिं बि इहा उचाट कई आहे न, हुनखे इहा उचाट ॾाढी महांगी पवंदी। हाँ मालूम काने। साथियों, फिलहाल हर को थे मुनासिब वक्त ॾिसी उन्हनि खिलाफ़ प्लान जोड़ींदासीं। ठीक है? अगर खबर गुलामी कबूली दे जा मौत मुझे न फौलादी जिस्म ते तुझे धक्कन जो असर कोन थींदो। अड़े जो हथन में लिफू पहुंची वेंदई। खामोश। तुझी इहा मजाल ज़बान कॾहिं कुतनि खे खाए थी ॾिसां। कर खबर हार मने ही जानना। पत्थर आ सफा पत्थर। पत्थर के मेड़ बनानी दो आहे। अमजद इनके जिस्म ते एतरा घाव दे जो आइंदा एड़ी गुस्ताखी न करे। मारणो अथई त पंहिंजे हथनि सां मार। खुदा जो कसम बिड़क बार न ॿुधंदी। छो थो मरे मुझे हथां? मोहब्बत में मरण जीअण हूंदो आहे। जेकॾहिं मोहब्बत करणु गुनाह आहे न त इहो गुनाह मां कंदो रहंदुसि, पर सज़ा पंहिंजे हथनि सां ॾे। सफ़ा को पागल आहे। अमजद अच मुझे पास। मेरा जवान हिकिड़ो कदम वक़्तु वधायो अथई त मौत मिलंदी। मौत जो रस्तो न रोक पुड़ा।
त मारजी भी दे यो बुधाए त तुझो बेगैरत पुट किथे आहे मेरा पीस आने पर और पुट सा मिल जाए तुझी कौम जेका गंदी हरकत कई आहे उहा मां करण नथो चाहियां त हां मुंहिंजो पीउ मारियो आहे पर मां तोखे मारण नथो चाहियां विजी वेशा जवान ओड़े जन अखियुनि में पंहिंजो मौत ॾिसी तूं मूंखे मजबूर थो करी पंहिंजे मरण लाइ हिम्मत अथई दरार गोली जवान ख़बर पवे त कंहिंजो थो मौत थिए त पोइ देर न कर मर मुंहिंजे हथां वाह सोना साईं वाह अॼु दुश्मन जी इज़त खे लीड़ियूं करे छॾींदुमि पंहिंजी बक बंद कर मुंहिंजो रस्तो छॾ हीअं छॾिया रस्तो तुंहिंजो हिकु त हसीन चेहरो ॿियो वरी दुश्मन जी इज़त कुझु त करिणो पवंदो साईं तूं हा मां कॾहिं खां वठी रे बेगैरत थियो आहीं ही दुश्मन जी इज़त आहे हिनखे लुटणी खपे ख़ामोश इज़त दुश्मन जी हुजे या पंहिंजी इज़त इज़त थींदी आहे हिननि जे खानदान असांजा कुंदर कोठा आहिनि मां हिनखे कोन छॾींदुमि मुड़ी वञे अमर हली वञे तव्हां छो न त मारी न मूंखे मार पर मां कोन छॾींदुमि हिनखे सदको वञा पंहिंजे भाउ तां बिस्मिल्लाह कयां पंहिंजे भाउ खे ॿुधाए असांजे ॿारनि पुट ॾियण छॾनि न आहिनि या असांजी क़ौम मां दिलेर मरी विया आहिनि जो तो हिकु गैर खां मुंहिंजे दुश्मन खे मरायो आहे ॿुधाए साईं मां गैर न मां तुंहिंजी भेण सां प्यार थो करियां ऐं तुंहिंजो छंडारो भेणियो आहियां खामोश सिर दरका दौर न करे छॾियाए या गुस्ताख ज़बान पंहिंजी बंद कर कॾहिं कुतनि खे न ॾिए सोना साईं अदा चङे सही थो चवे मां बि चङे सां प्यार थी कयां मूं त पाण खे बहादुर सम्झे खूनी सम्झे आई नाकुल खुड़ीअ में सोना साईं मीर खान तूं हुकुम त करे ॾिस मां तुंहिंजी क़ौम ख़ातिर कीअं तो बेड़ा वीरान कयां आहे ज़रूरत तुंहिंजी अञा मीर खान ज़िंदा आहे सोना साईं असांजी खान कोई ॿी ॻाल्हि खान मारे थो ख़ुदा ख़ैर करे लॻे थो त तुंहिंजो मौत तोखे हिते वठी आयो आहे असां तोखे इज़त सां वठण आया आहियूं हलंदी या कयूं बेस्तो ॾुख तूं बस कर चमचा कुर्बान हो जाए ये हथियार औरत जे हथ में न पर मर्द जे हथ में सोंदो आहे हेड़ो नखे हलो अलॻि में दी अच्छा अरे वाह
ओॾो को शैतान आहे ज़बान ते ख़ुदा जो नालो ऐं दिल में बचियूं थो करे। आलिमा तो मुझे पीए के मारे पंहिंजी मौत खे छॾ कयो आहे। अॼु जो ही मैदान तुंहिंजी ज़िंदगीअ जो आख़िरी मैदान हूंदो। साईं हूं त तोखे आसमान ते पे ॻोल्हियो पर तोखे तुंहिंजो मौत हिते छिकी आयो आहे। या ख़बर हिन मैदान में पवंदी त कंहिंजो तो मौत थिए। सुहिणा साईं त पोइ देरि छाजी? ॾिसूं था त केरु थो मरे केरु थो बचे। त पोइ अच मैदान ते। बस कयो हाणे घणो ई खून वहाए चुका आहियो। तव्हांखे ख़बर आहे तव्हांखे केरु थो विढ़ाए? तव्हांखे विढ़ाइण वारो सरदार इंसानी रूप में शैतान आहे जेको तव्हांखे विढ़ाए तव्हांजूं मिल्कतियूं हड़प करण थो चाहे। उहो शैतान हीअ खान हीअ तुंहिंजी इज़त खे बि खणी वियो आहे। यार फिटी कयो हथ मथे कयो। ख़ुदा ख़ैर करे।
साईं त मां तोखे मारे न सघियुसि ऐं हिकु हसरत सीने में सांडियूं थो वञा त हिन मैदान ते फ़ैसिलो थी न सघियो ऐं ॿियो ज़िमो तो मथे रखियो थो वञा त हिननि ॿिन्ही जी शादी ज़रूर कजांइ पोइ मञींदुसि त तूं मुंहिंजो बहादुर दुश्मन आहीं सोना साईं हाँ मां तुंहिंजी इहा ख़्वाहिश ज़रूर पूरी कंदुसि ख़ुशि करे छॾी दुश्मन साईं अदा न वीर काना अदा वीर काना अदा